छम्ह नवोदित चिबाखं च्वमि बाखं ज्वनावयागु दु। चिबाखंया शीर्षक दु जीवन। च्वमि खः यलय् च्वंम्ह ल्याय्म्ह च्वमि सुनिल बज्राचार्य। 205 पा ख्वाःपाः ई नापं व नांगु स्वंगू चिबाखं सफू पिहां वये धुंकूम्ह वय्कःया प्रस्तुत चिबाखनय् वर्तमान नेपाःया चित्रण यानातःगु दु। न्यने बाखं जीवन। बाखं थथे दु। ताःई लिपा जिं छम्ह पासा नापलाये। अरबया व ताःन्वःगु मौसम, उच्च तापक्रम, आत्मीयता विहीन सम्बन्ध खः। मात्र थुकिया खँ जुइ, देशं पिने सकलें दयाः नं याकः जूगु खँ जुइ, बस, वं थःगु वैदेशिक जीवन असफलताया दर्जाय् तइ। ताःई लिपा जिं मेम्ह पासा नापलाये। अमेरिकाया व व्यस्तता, सुविधा सम्पन्नता थः धइपिं कतः जूगु खः। मात्र थुज्याःगु खँ कनी, छु सोचय् यानाः विदेशय् पलायन जुयागु खः, व मजूगु खँ कनी, अले वं थःगु वैदेशिक जीवनय् न्ह्यसः चिं थनी। ताःई लिपा जिं स्वम्हम्ह पासा नापलाये। युरोपया छगू देशं नेपाः चाःह्यू वःम्ह। वया देश स्वयाः नेपाः अतिकं अविकसित, फोहोर, अचेत खः। वया परिभाषा थ्व हे खः, नेपाःयात कयाः अय्नं व अजू चाः। वया देशय् मां अबु थः नापं दइ मखु, नापलायेत तकं ई मदु। कलाः वा भाःतं थः मस्तय्त व परिवारयात ई बी फइ मखु। तर नेपाः देशय् अथे मखु, वं कनी वा कनाः तुं च्वनी। नेपाः धात्थें गरिबता, नेपाःमितय्के दुगु न्हिलास्वलं नेपाःयात तःमि यानातःगु दु। नेपाः धात्थें अविकसित, तर नेपाःमितय्के दुगु आत्मीयतां नेपाःयात समृद्धि यानातःगु दु। वं थःगु खँ कनाः तुं च्वनी, तर जिगु मिखां धाःसा ख्वबिथाय् हयाबी। बाखं थुलि हे क्वचाल।